ஸ்ரீ குருபியூனமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று துர்கைக்கு மிக மிக விசேஷமான நாள் இன்று துர்கா சுவாபனம் தவற இந்த தினத்தை இன்று ராகு காலத்தில் துர்க்கையை வழிபடவும் கோவில் செல்ல முடியாதோரும் வீட்டிலேயே விளக்கேட்டு வழிபடலாம் இருந்த இடத்திலிருந்தே மனதில் துர்கையை நினைத்து துர்கையின் ஸ்லோகங்களை சொல்வதால் அவரவர் வேண்டுதல்கள் விரைவில் பெறலாம் சகல மனோ சங்கடங்களும் நீங்கி நல்ல நிலையை அடையலாம் ராகு காலத்தில் துர்க்கையின் இந்த ஸ்லோகங்களை சொல்வதால் ஆயுள் ஆரோக்கிய ம் ஸ்வர்யம் தனதான்ய சமிருத்தி சந்தான பாக்கியம் ஞானம் முதலியன உண்டாகும் தடைப்படம் மங்கள செயல்கள் விரைவில் நடந்திட வழிவகுக்கும் எப்பேற்பட்ட ஆபத்திலிருந்தும் இது ஒருவரை ரஷையாக காக்கும் துஷ்ட சக்திகள் பயம் விலகும் தீராத கடும் வியாதிகளும் நீங்கி ஆரோக்கியம் மேம்படும் நாம் இந்த நன்னாளில் மூன்று அதிசக்தி வாய்ந்த துர்கை ஸ்லோகங்கள் சொல்லலாம் தேவி மகாத்மியத்தின் சாரமாக கருத்தப்படும் எழுநூறு ஸ்லோகங்கள் கொண்ட துர்கா சப்தசதி பாராயணம் செய்த பலன் தரும் ஸ்ரீ துர்கா சப்த ஸ்லோகி மற்றும் குபிகா தீ துர்காதேவி கவச்சம் மற்றும் சித்தேஸ்வரி தந்திரத்தில் உள்ள சிவன் பார்வதி உரையாடலாக அமைந்துள்ள ஸ்ரீ துர்கா ஆபது தாரக பாராயணம் செய்யலாம் இதை தினமுமே சொல்லலாம் அல்லது செவ்வாய் வெள்ளி ஞாயிறு பண்டிகை தினங்கள் மற்றும் ராகு காலங்களில் துர்கையை பிரார்த்தித்து சொல்ல எண்ணிய காரியம் விரைவில் கைகூடும் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ துர்கா சப்த ஸ்லோகி अत सप्तश्लोकी दुर्गा शिव उवाच देवि त्वं भक्तसुलभे सर्वकार्यविधायिनी कलौ हि कार्यसिद्ध्यर्थमुपायं ब्रूहि यत्नतः देवी शृणुदेव प्रवक्ष्यामि कलौ सर्वेष्टसाधनं मया तवैव स्नेहेणाप्यम्बा स्तुतिः प्रकाश्यते ॐ अस्य श्रीदुर्गासप्तश्लोकीस्तोत्रमहामन्त्रस्य नारायणऋषिः अनुष्टुबा ीनि चन्दांसि श्रीमहाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यो देवताः श्रीदुर्गाप्रीत्यर्थं सप्तश्लोकी दुर्गापाठे विनियोगः ज्ञानिनामपि चेतांसि देवी भगवती हि सा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छति दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्यदुःखबयहारिणि का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्येत्रयम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते शरणागतदीनार्थपरित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवि नारायणि नमोऽस्तु ते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवि दुर्गे देवि नमोऽस्तु ते रोगा न शेषाणपहंसितुष्टा हृष्टा तु कामान् सकलानभीष्टान् त्वामाश्रितानां न विपन्नराणां त्वामाश्रिता ह्याश्रयतां प्रयान्ति सर्वा त्रैलोक्यस्य त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्वैरिविनाशनम् इति श्रीदुर्गासप्तश्लोकी सम्पूर्णा श्रीगुरुभ्यो नमः श्री दुर्गादेवी कवचं श्रीगणेशाय नमः ईश्वर उवाच शृणुदेवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं पठित्वा पाठयित्वा च मुच्येत सङ्कटात् अज्ञात्वा कवचं देवि मन्त्रं च योजपेत् सनाप्नोति फलं तस्य परञ्च नरकं व्रजेदिदं गुह्यतमं देवि कवचं तव कथ्यते गोपनीयं प्रयत्नेन सावधानवधारय उमादेवी शिरः पातु ललाटे शूलदारिणि चक्षुषी केचरी पातु कर्णौ चत्वरवासिनि सुगन्धानासिके पातु वदनं सर्वदारिणि जिह्वां चण्डिका देवी ग्रीवां सौभद्रिका तथा अशोकवासिनी चेतो द्वौ बाहू वज्रधारिणि कण्ठं पातु महावाणी जगन्माता स्तनद्वयं हृदयं ललिता देवी उदरं सिंहवाहिनी कटिं भगवती देवि द्वावूरुविन्द्यवासिनि महाबला च जङ्गे द्वे पादौ भूतलवासिनी एवं स्थितासि देवित्वं त्रैलोकी रक्षणात्मिका रक्ष मां सर्वगात्रेषु दुर्गे देवि नमोऽस्तु ते इत्येतत्कवचं देवि महाविद्याफलप्रद यः पठेत् प्रातरुत्ताय सहितीर्थपलं लभेत् योन्यसेत्कवचं देहे तस्य विघ्नं भयं तस्य न विद्यते इति श्रीकुब्जिकातन्त्रे श्रीदुर्गाकवचं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः श्रीदुर्गा आपदुद्धाराष्टकम् अथवा दुर्गा आपदुद्धारस्तोत्रम् दुर्गा आपदुद्धारस्तवराजः नमस्ते शरण्ये शिवे सानुकम्पे नमस्ते जगद्व्यापिके विश्वरूपे नमस्ते जगद्वन्द्यपादारविन्दे नमस्ते जगत्तारिनित्राहि दुर्गे नमस्ते जगचिन्त्यमानस्वरूपे नमस्ते विज्ञानरूपे नमस्ते नमस्ते सदानन्द ನಮಸ್ತೆ ಜಗತ್ರಿ ದೂರ್ಗನಾಥ್ಯ ದೀನ ಬದ್ಧ ಜಂತೋ ತ್ಮೇಕಾತಿರ್ದೇವಿ ನಿಸ್ತರ ಕರ್ತೀ ನಮಸ್ತೆ ಜಗತ್ರಿ ದೂರ್ಗೆರಣ್ಯೆರಣೇ ದಾರುಣೆ ಶತ್ರು ಮಧ್ಯೆ ಜಲೆ ಸಂಕಟೆ प्रवाते त्वमेका गतिर्देवि निस्तारहेतुर् नमस्ते जगत्तारि निहि दुर्गे अपारे महादुस्तरेऽत्यन्त घोरे विपत्सागरे मज्जतां देहबाजां त्वमेका गतिर्दे विनिस्तर नमस्ते जगत्तारि निहि दुर्गे नमश्चण्डिके चण्ड दोर्दण्ड लीला समुत्कण्डिता कण्डला शत्रोः त्वमेका गतिर्विघ्नसन्दोहर्त्रि नमस्ते जगत्तारि हि दुर्गे त्वमेका सदाराधिता राधिता सत्यवादिन्येका किला क्रोदना क्रोदनिष्ठा इडापिङ्गला त्वं सुषुम्ना च नाडि नमस्ते जगत्तारिणित्राहि दुर्गे नमो देवी दुर्गे शिवे भीमनादे सदा सर्वसिद्धिप्रदातृस्वरूपे विभूति कालरात्रिस्वरूपे नमस्ते जगत्तारि निद्राहि दुर्गे शरणमसि सुराणां सिद्धविद्याधराणां मुनिमनुजपशूनां दस्युभिस्त्रासितानां नृपतिगृहगतानां व्याधिभि पीडितानां त्वमसि शरणमेका देवि दुर्गे प्रसीद इदं स्तोत्रं मया प्रोक्तमापदुद्धारहेतुकं त्रिसन्ध्यमेकसन्ध्यं वा पठनादोरसङ्कटात् मुच्यते सन्देहो भुवि स्वर्गे रसातले सर्वं वा श्लोकमेकं वा यः पठेद्भक्तिमां सदा स सर्वदुष्कृतं त्यक्त्वा प्राप्नोति परमं पदम् पटनादस्य देवेशि किं न भूतले स्तवराजमिदं देविः कथितम् मया इति श्रीसिद्धेश्वरीतन्त्रे उमामहेश्वरसंवादे श्रीदुर्गापदुद्धारस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्